भजोला रोम। रोम। कदे भजोला रोम। लारे उम्र रही सीन की। सीन की। केसर हरि ने सीधा, यूं फरमावे मीन की। मीन की। और पंछी पुराण ना दूहा है। अरे सा। पण एन मनुष्य आया तो लालच ही करनो पड़े। काई थोड़ो घणो होई। राजा रो कंवर शिकार गयो। हाँ। तिर घणी लागी जो गयो परो साधु रे कने। अरे। बठे पाणी पियो ने पूछ्यो। हाँ। हाँ, के साधु कहे सुणो कंवर दीसत रहा अद्भुत। भूत। कई नगरी में बेसणो, थे किण राजा रा पूत? पूत। वो पासो जवाब दे। अरे। के राजा कहीजे निर्मोही। अरे। अन अटल करत है राज। राज। अरे साधु मिलन के काज बापजी आयो आपरे पास। पास। महाराज के आ बात कूड़ी, राजा है तो निर्मोही वे कोन, तो आजू पकड़ना पड़े। हाँ, बस आज वे करे। निर्मोही है तो राजा है को। अरे। साधु कहे सुण कंवर थूं हेठो बिराज। अरे। जे राजा है निर्मोही तो हूँ पल में खबरों ला, थूं अठे बैठ रहूं, आऊं पास। हाँ। पतो करना। महाराज रे तो पवन गोटको हाजियोड़ो। अरे। एन बठूं रवाने होया। हाँ। रवाने होया, नगरी में गया, राजा रे कोट आगे दासी फिरे। अरे। आप देखियो भाई, नगरी निर्मोही है तो पूछो देखो। हाँ। जिना कहो सुण शेरी श्याम की, हुण दे म्हारी बात। बात। हाँ। कंवर विनाशियो सिंह ने, आसण पड़ी है लाश। लाश। अरे कंवर ने बठे सिंह खा गया। अरे। दासी हंसी। अरे। कहो महाराज, थे माला क्यों खोटी होया? जय हो। ना कोई शेरी श्याम की, ना कोई मेरा श्याम। श्याम। अठे तो दो दिन रो मेळावो है, घड़ी पलक रो काम। काम। आपो आपरे काम हूँ भेळा होया। हाँ वे। साधु देखियो भाई, आ तो दासी है, इने काई लागे, बात जोड़े मत करो होगा। हाँ वे। आ तो दासी है। हाँ। जड़े तक गया में कंवर री राणी उठी। अरे। जना भाई, इने को तो ठा पड़ी, आ तो इने कठे टेंशन है। इने होश होवेला। जना जान कहो। अरे। साधु कहे सुण सुंदरी अबला जोवन माय। माय। अरे थारे कंवर ने सिंह विनाशियो, पछे आसण पड़ियो मोय। मोय। जना कहो। अरे। के महाराज आप क्यों होश कियो? धन हो। मारे देख यूं हो तो थाने टेंशन करनी कोई नहीं। तपस्या मोली मारे पूर्व जन्म री, मैं क्या जाणूं बिजोग। बिजोग। विधाता ने अंट लिख दिया भाई लिखण के जोग। जोग सा जोग। बीजो कने कईं है कोन, मैं लिख दिया, थे क्यों खोटी? धन हो, धन हो। महाराज देखियो बेटा, है तो निर्मोही। अरे। जेड़े माजी मिलिया बण कंवर री माँ। धन हो। एन कहो माजी। अरे। हाँ। सुणो माजी बात हमारी, सुणजो म्हारी बात। बात। मैं भी भोजन नी कियो थारे कंवर मरण के काज। काज। हूँ दो दिन रो भूखो हूँ। धन हो। यार बाई हंसी के महाराज थे क्यों होश करी? अरे। बरकस एक डाला घणा। घणा। पंछी बैठा आय। आय। रैण बीती हुई परबाती, पछे सब उड़ उड़ जाय। जाय। ओ तो डेरो है ज्यों जको, थे क्यों होश कियो? धन हो। महात्मा देखियो वाकई मां नगरी निर्मोही है। अरे। चलो राजा ने थोड़ा दर्शन ही कर लो। धन हो, धन हो। जना जान कहो। अरे। उठो राजा राम कहो। अरे। भाई राम जी रो नाम लो, थारे एक ही कंवर हो जके ने सिंह मार दियो। धन हो। उठो राजा राम कहो, पल पल बीते घड़ी। घड़ी। कंवर विनाशियो सिंह ने, मारे आसण लाश पड़ी। पड़ी। राजा कहो, थोड़ो हळदी होंकारो तो ऊपर फिरे। धन हो, धन हो। आगड़ो होंकारो तुझको नौके जना कहो। अरे। राजा कहो, थे क्यों बठूं माला खोटी होया? धन हो। के कीकर? कि आप टेंशन करनी कोई। हाँ, जरूरत कोनी। तुम साधु चिंता क्यों करी, अठे हरख नहीं है शोक। शोक। अठे नी तो होश करो नी मैं सो। धन हो। तुम साधु क्यों खोटी होया, अठे हरख नहीं है शोक। शोक। घड़ी पलक रा मेळा है सब मुसाफिर लोग। लोग। बस मत कीकर अड़बड़ा सीटो आरू तम एक हैंग आपो आप उतर जाओ। धन हो। जना पछे बिन साधु कहो। अरे। धन राजा, धन बादशाह, धन है थारो निर्मोही देश। देश। धन है थारे सतगुरु ने थने हासा दिया उपदेश। उपदेश। बोले सतगुरु देव की जय हो। इण तरीके निर्मोही रहीजे तो भक्ति वे, नी ना अड़बड़ियों नी वे। धन हो। आनंद ही आनंद कर दिया देख। हासा होणो है कि भाई आज गवी अड़बड़िया जो कि भक्ति को। भक्ति तो निर्भय री है। आ तो निर्भय री है। अरे। हाँ, भले ही मैं लोगों ने करी बात। और थे, हाँ। गवाओ कन थोड़ा बेड़ा भाई। हाँ, गवा। एक प्रभाती गाँव राजा मोहन सिंह रे गायोड़ी फकीरी और तोरे अठे जोधपुर की होना। वांगट महाराज आऊंगा। हैं? हाँ, तो गवा राजा मोहन सिंह मारे जारोल किले में 6 साल माला फेरी। कई फकीरियों, कई प्रभातियों गायोड़ी वे पार नहीं। रायो रा भाव राते उठ गयोड़ा है। उठ गयोड़ा है, रायो रा भाव। भाई, हुणावणी पड़ी थोने। हाँ। राय री भाव वाली कहणी पड़ी। हिंदू धारी है तो मुंडो माथो फेरे, भव भव रा भरतार, सन्मुख हो जाए सोन करा। आवाज दो कन आवरा। आवाज दो बजावणियां ने। अरे कठे गया इंस्ट्रूमेंट वाला, भेळा हो, बीजा वे जाई। गंगा री कड़ी को, गंगा माई री पुराण री कड़ी को। हाँ, को, को, को। पूरो गाओ। गंगा माई सरग में रहता, अठे नीचे नहीं आ। खीर सागर रो राजा उदयदीप। आ लंबी बात है, बिने हंसा रा बच्चा हूँ पूरा बठे खीर सागर माथूं हंस निकल गया। जनो। जना राजा में एक कमी ही। अरे। बर में हैंग हुगाल वे, पण झोलो दो लपरका ले पूरे ने बाळ दे। जनो। उम्र आदमी री 80 बर री वे, एक दो औगण थोड़ा वे ने पापो काट दे पूरे। अरे। राजा हंसा रा बच्चा खा गया ने वो शिकार श्राप दियो। देनो। जा राजा, थारे पेट आन बदलो लेई। अरे। बिण भव में राजा रे कोढ़ वे, बीजे भव में साधु वे, तीजे भव में उत्तराखंड में जान राजा सागर रो अवतार वे। देनो। अर राजा सागर रे 60,000 जन्मिया एक ईंडे में। अरे। अनिता ई करणू हेरू करी। अरे। अठीने तो राजा बहुत इंद्र भगवान रो आसन लूटणो ने इंद्र भगवान ने बहम पड़ियो भाई, धरो पक्को दे। हवे। इंद्र भगवान आप एक यज्ञ रो घोड़ो सजान फिटी कियो, वो बांध लियो। देनो। 6 महीना होया ने कह्यो, अजी थारी आन दवाई फ्री कोन थी, यज्ञ रसाओ। अरे। वो हागे घोड़ो थे फिटी करो जो 6 महीना में कोई नहीं पकड़े। देनो। तो मरतू लोक में थारी आन दवाई फिर जी। अरे। पसे पताल लोक जीत न पसे मारे हुदो आवणो। देनो। वो घोड़ो सजान फिटी कियो है। अरे। अर इंद्र भगवान रे एक यक्षी नौकर ने धके गण हो। अरे। धके ने कह्यो, कपिल मुनि री माला फेरे 100 साल री तपस्या में। देनो। बोरे आगे कदम रो झाड़ ऊभो जो बठे घोड़े ने बांध आव। अरे। बठे बांधियो ने लारे गया, बाहर लेन जको कपिल मुनि जी रे पूरो शरीर बींध दियो। देनो। अर आपरी पल खोली ने फूंक दीवी जको हैंग राख रा ढिगला हो गया। भस्म। एक राणी रे एक कंवर रो राजा रतनदीप। अरे। राजा रतनदीप 1.25 महीनो पग तणे ऊभो रियो, पल खोली, के भाई, के बाजी, हैंग के आपरा मोक्ष करना। देनो। भाई, ए दुष्ट एड़ा मोक्ष वे कोनी, गंगा खड़के तो वे। अरे। तो बापजी गंगा है कठे? ओमने तो पहला तो बीकानेर में कोलात। देनो। अठीने पुष्कर जी। अरे। एन हूंगी नीवीन हीतपुर जाणो, गुजरात में भगवान रो अवतार हो हीतपुरी नदी। देनो। ए मोक्ष रा द्वार अठे ही आ। अरे। जना गंगा है कठे? के गंगा सरग में है। अरे। जना पछे के राजा रतनदीप भगवान विष्णु री माला फेरी। देनो। और विष्णु भगवान रे जीवणे अंगूठे मूं खड़की ने विष्णु पदी के। अरे। शिव जी जटा में रोक ली। देनो। और राजा दिलीप 12 साल माला फेरे। अरे। जना शिव जी रे जटा मूं खड़की ने जटा संकरी। पछे ब्रह्मा जी रे कमंडल में आई भागीरथी, माला फेरी ना ब्रह्म कमंडली। अरे। एन चौथो नाम है भागीरथी, न पांचवो नाम हरी पेड़ी गंगोत्री है। गंगोत्री। हाँ, विष्णु पदी, जटा शंकरी, ब्रह्म कमंडली, भागीरथी और गंगोत्री। अठीने जको अयोध्या रो राजा अदुपति भीष्म रो अवतार, एड़ो माला फेरी जको सरग में जावे। अरे। अर भगवान इंद्र रे आगे रास मंडल मंडे जको बठे भगवान री पुरियो नाचे। देनो। जकियों रे हाथे गंगा जमना तीर्थ करे जो हागे शरीर हूँ देख नावे। अरे। एक नो समाजोग अने तो राजा अदुपति री सुरत डिगे भाई, एड़ी मारे मरतू लोक में रोणी वे तो किते जीवां ने मोक्ष करे। देनो। एक तो धके सागर रा पुत्र डिग्या, एक बो सराप उगियो, एक दक्ष प्रजापति री बेटी वसु हुई जकी अनुरोध जी ने परणायोड़ी। अरे। राजा दक्ष रे 14 बेटियों, मोटी महादेव जी रे घरे उमा, जके यज्ञ रे मों परण खत्म होया। देनो। बाऊं छोटी दीती और अदिति ही जकी कसबी ऋषि रे घरे जो एक हीरा तो एक गुरड़ भगवान, एक हीरा 109 नाग जलमिया। अरे। गुरड़ जी मारना हरू किया, 100 मारिया, नव कुड़ी री नागों री। देनो। एक सहस रे बाबू रे घरे ने एक जमलक ऋषि रे घरे जकारा परसु अवतार री सतरी री ना सतरी करी। एना वसु ही जकी अनुरोध जी ने परणायोड़ी जो आठ पुत्र जलमिया, बाने वसु पुत्र कहता। बे केड़ी धके वसेठ जी री गाय हेरे न केड़ी जको गंगा ने मरतू लोक में आवणो पड़े न केड़ी आवणी देव संभा। बड़ा दिखाणी। वाह साहब। बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया। बहुत भला। बहुत बढ़िया। गंगा तू निर्मली, निर्मल थारो नीर। गए जीवां री मोक्ष करे, तू कंचन करे शरीर। अरे, अरे। सरदे जोयूज रे, राम राम हिरदे विराजो हे आई, सरदे वोयूज रे। पियो मिर्ग माल सरे, कोई टोटो धरणी रो आयो जको जाय फंद में पड़े। अरे कर्मों री रेखा टाली नी टले, आपरा लिखियोड़ा कागद ऊंधा वे झूठा कुण करे? अरे! कृष्ण भगवान रा काके रा बेटा भाई है ऊदो जी। अरे, अरे। हाँ, ऊदो जी, ऊदा भाई, कर्मों री गत न्यारी। उद्धव जी, उद्धव जी, हाँ। जना कह्यो, बीजी कड़ी में कह्यो, मात पिता री कावड़ लेने सरवण नीर भरे। अरे! सरवण कावड़ियो इतो सपुत्र होयो, अर बिनी ओड़दंगा आई नारी जकी बड़ी कपूत ही। 12 बरस रो सरवण हुओ ने पोथी पोंदड़ा ले भणवा ने बुओ ने भणतो भणतो चार बेद भणियो ने परणियो, सुखले नी नार, खाओ पियो आनंद करो ने मेरे मात पिता री सेवा करो। अरे! सरवण लुगाई के के, औंधे औंधड़ी ने कुए राळो, माथे मोटी हिला बाळो, सुण मारा सरवण धणी ने, हाल पीवर में गाभ्या घणी ने, होरो राखूं खोम धणी ने, आगे सरवण पीछे नार। अरे! गयो सरवण सासुरे दरबार, ओटे जाइन पासो बळियो, ऊबो रे जमाई दीकरा, मारे बेटी रा गुण ओगण कहतो जा। अरे! कई खावे नी, कई पिए नी, माँ बापों ने कुए राळे, एड़ी डाकण नो तो मुंडो परो बाळे। अरे! सरवण कियो, किसने खाती रे दरबार, किसना किसना कावड़ घड़ी, घड़ी तो ऐसी घड़ी, घड़ते घड़ते हीरो जड़ी सरवण ने कोंधे धरी। अरे! हाजी राखे सांवरियो निर्मल काया, 68 तीरथ सरवण पगे हालने नाया, औंधी मायने औंधो बाप, रनो बनो में पोणी काय, सरवण बेटा थोड़ो पोणी पाव। अरे! रनो डोकरी माँ कहे, रनो बनो में भीम तळाव, ज्योरो रुखवाळो रे बीरो मारो दशरथ राव। झारी लेयो सरवण बुओ, पहलो पग पावड़िए दीनो, डावी भैरनी झर झर कीनो, बोली सरवण नी माँ, सुण सरवण ना बाप, सुगन पलाऊ घणा पावे, ओ हुगनो सरवण झारी भरन पासो नी आवे। अरे! डोकरे कह्यो, कल ही है के ना नी आवे। ए होई के? सरवण जाय झिकोळियो नीर, राजा दशरथ वायो तीर, पड़ते सरवण भगवंत भयो, तो दौड़ दशरथ राजा कने आयो। अरे! हाँ, जने आवता रा पग बाजिया ने कह्यो कि तू कहीं नी आवे, कोई बे बाजे। अरे, अरे। बोली सरवण नी माँ, सुण सरवण ना बाप, पग पूत परायो रा बाजे, बो हुगनो सरवण ओपो नी लादे। अरे। औंधा औंधली पोणी पियो, थारो सरवण सरगे गियो। अरे। जना बो कह्यो, मैं सरवण नी यादगिरी में तड़सन मरो। वाह। थारे राम लक्ष्मण भरत और शत्रुघ्न भगवान घरे अवतार राज, थारो अंतकाल में हूनो हा निकले। अबे। श्राप दे दियो। है, है। तो राम लक्ष्मण सीता तो वनवास में आ। अरे। और भरत और शत्रुघ्न मोमाळ में आ। है, है। दशरथ जी अंतकाल माथे पाणी ढोलणी हुई, कोणी को दियो लेख वे। अरे। मात पिता री कावड़ लेने सरवण नीर भरे। अरे। मों में दशरथ रो तीर लागो, बट बहन बहनोई तड़सन मरे। मरे। कर्मों री रेखा टाली नी टले, लिखियोड़ा अक्षर हासा बे झूठा कुण करे? अरे। सीता रो हरणो, पिता रो मरणो। दो दो बात। एन वन वन राम फरे। वाह, वाह। राजा रावण नी मौत आई जो पाणी माथे पत्थर तिरे। तिरे। अरे कर्मों री रेखा टाली नी टले, आपरा लिखियोड़ा अक्षर बे झूठा कुण करे? करे। पछे कह्यो, नव नव गिरे ढोलिए रे पाए। ओहो। रावण केम मरे? अरे। राजा रावण नी मोळी आई जो जाय राम अड़े। अरे। अरे कर्मों री रेखा टाली नी टले, आपरा लिखियोड़ा अक्षर हाचा बे झूठा कुण करे? लख घोड़ा लाख पालकी न ऊपर संवर ढोले। अरे। हरचंद राजा राणी तारा दे एक दिन नीस घर नीर भरे। भरे। कर्मों री रेखा टाली नी टले, लिखियोड़ा अक्षर हाचा बे झूठा कुण करे? अरे। राजा थाका पंडित थाका, है, है। लिख लिख अंट धरे। धरे। राजा तो रामचंद्र जी, गुरु एक दो कड़ी री हो बाप जी। राजा तो रामचंद्र जी भगवान ही बयान अयोध्या राजा। अरे। अर पंडित कुण है? होदड़ जोशी आड़े किराड़ू माथे बाड़मेर कने। हाँ, हाँ। बोने के हात भव रो ठा पड़तो। अरे। अर कसब रो राजा जेहो भारवाणी जो देवी रो मंदिर ठावे, कड़ी होणो आवे, रात रो धुड़ जिए। है, है। 12 साल खपियो, मंदिर पूरो नी होयो। अरे, अरे। जना कोई मारवाड़ रो मिनख गयो न कहे के होदड़ जोशी है जके ने हात भव रो ठा। है, है। तो राजा कहे, लाओ बेने। अरे। लावणे गया तो गुरु रे ठा पड़े उण घरे ब्राह्मणी जकी हाथ जूत बांध बा रोटी खावे ने नेम। है। मालाराम, हाथ जूत बा। अरे। अन रोटी खावे ने लेने आया। है। जणा बिण कह्यो ब्राह्मणी, हूँ 7 दिन भूखी रहूं को तो के हाथों हाथों गुण पसावे, बाय दे पहला। है। बे लेने आया जको कह रो, ओमने के धोळो दिन करी, महाराज रे लुगाई जूत बावे। है। लेन गया पाछो पूछ्यो, राजा कीकर? कह्यो राजा, ओमणो कोम हरणो कोम दोरो है। अरे। और तो माथो कर दियो फापरी वजो गुण पसा पड़िया हाथ में पहला पा दिया। गुण पसा जूत पा दिया, हाथों हाथों गुण पसा। ना धीमो काई कोनो थोड़ो। एना के कह्यो? हमें बठे लेन गया महाराज ने, पूछ्यो, गुरु थारे काई घर में दुख है? वो मिंदर तो आप के बठे देवी रो बाप देवियो ने के बुध काल नीत में जो काल वेदन ने नागरी बोई। महाराज जानकार फण में कीड़ी थोड़ी वो खत्म हो गई। आपरे के दुख है, तू उनकी देख्यो राजा ने कह्यो, मारे बा ब्राह्मणी जूत बावे बिनो को, बा तो पूर्वले वो हांडी, वो कागलो जो खून रो बदलो मांगे। तो थे उतार ही नहीं सकिया कि मन तो बेला ही नहीं आवे। राजा स्यार लाडू ठा, मो खून रा सोंटा नो प्रसादी धके मेली। दो टोणा में जीम नरीन बिनो बदलो उतरियो, बिने तो पूरी टेंशन वे, वहां पे तो डूब गया। लेने दो जना।